जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। प्रदेश म दू चरण म संपन्न होए विधानसभा चुनाव म मतदान करइया पुरुष मतदाता के मुकाबला वोट डलइया महिला मतदाता मन के संख्या जादा रिहिस। 50 विधानसभा क्षेत्र म महिला मन पुरुष के तुलना म जादा मतदान करिन। छत्तीसगढ़ म संपन्न होए विधानसभा चुनाव के दूनों चरण के मतगणना 3 दिसंबर के करे जाही। मतगणना के तैयारी शुरू कर दे गे हे। संघरा डाक मतपत्र मन के घलो गणना करे जाही। सेना भर्ती कार्यालय जबलपुर डहार ले अग्निवीर सैन्य पुलिस के रूप म महिला उम्मीदवार मन बर इही महीना 29 नवंबर के जबलपुर म रैली के आयोजन करे जाही। प्रदेश कांग्रेस कमेटी ह पार्टी के अधिकृत प्रत्याशी के विरुद्ध पार्टी विरोधी गतिविधि मन म शामिल रहे के सेती बालोद जिला कांग्रेस कमेटी के पूर्व अध्यक्ष हलधर साहू ल भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के प्राथमिक सदस्यता ले 6 साल बर निष्कासित कर दे हे। भिलाई इस्पात संयंत्र बीएसपी ह साबरमती स्थित फ्लैश बट वेल्डिंग प्लांट ले 260 मीटर पैनल के पहली रेक भेज के एक महत्वपूर्ण उपलब्धि पाए हे। विश्व वयस्क दिवस म काली राजनांदगांव जिला के छुरिया नगर के शासकीय रानी सूर्यमुखी देवी महाविद्यालय म एक कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म छात्र छात्रा मन ल वयस्क होए म मिलने वाला अधिकार के बारे म जानकारी दे गिस। राजनांदगांव जिला के गंडई पंडरिया इलाका म एक किसान के फसल ल आगी लगाए के मामला आगू आए हे। ए मामला म पुलिस ह तीन झिन युवक मन के खिलाफ अपराध पंजीबद्ध करे हे। छत्तीसगढ़ समेत देश के आने-आने जगह म 4 दिन तक चलइया छठ पूजा उछाह के संग मनाए जात हे अउ आईसीसी क्रिकेट विश्व कप म भारत अउ ऑस्ट्रेलिया के बीच अहमदाबाद के नरेंद्र मोदी स्टेडियम म फाइनल मुकाबला खेले जात हे। भारत ह निर्धारित 50 ओवर म 240 रन बनाए हे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।